स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले बता दी कि भोजपुरी के सभी खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी और ये घंटी के दबा दी। पहलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक अभिनेता गुंजन सिंह और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना सैया के साथ सोना पड़ेगा फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया गल बा, जौना कि आप सभी चाहे तो जाके सुन सकीले। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जे कि एक बार फिर से विवाद में आ गई बने, जिनकर नया गाना कूद जइहा कोरा में फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहा। ए गाना के लेके एगो आदमी उनका पर ही आरोप लगैले बाटे कि वो ए गाना के चोरी कैले बने और उनका के फोन करके बहुत ही बदतमीजी से बात कैले बा, जौना के ऑडियो क्लिप आप सभी जाके हमनी के चैनल पर सुन सकेनी, लिंक डिस्क्रिप्शन में बा। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर गाना कोरा में आजा छोरा फुल ऑडियो सॉन्ग अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिहल गइल बा, जौना कि आप सभी चाहे तो जाके सुन सकीले। चौथा खबर निकल के आ रहा बा अभिनेता यश कुमार मिश्रा के ओर से, जिनकर फिल्म तू 16 बरस की मैं 17 बरस का के एगो फुल वीडियो सॉन्ग फ्यूचर का पति इंटरटेन भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिहल गइल बा, जौना कि आप सभी चाहे तो जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर बहुत ही सुपरहिट और शानदार गाना आप सभी के बीच में आवे वाला बा, जौना के जी म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर जाई और ये गाना के लिखले बने यादव राज जी। तो कमेंट में बताई लोग कि आप लोग में से कितना लोग ये गाना के इंतजार कर रहल बा। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 फुल मूवी वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहा, जना के 200 मिलियन यानी 20 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा और ये भोजपुरी के अब तक सबसे ज्यादा देखल जाए वाला फिल्म बन गई बा। सातवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर फिल्म प्रेमी ऑटो वाला के एगो फुल वीडियो सॉन्ग हम बानी कुंवारी तू कुंवारा इंटरटेन भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिहल गइल बा, जौना कि आप सभी चाहे तो जाके देख सकीले। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी।